लस्करया उपत्यका बन्न छाय् यायेमाल धाःसा, थ्व गु किसिमया राज्यं चाहिँ श्वेत आतंक मचायाच्वंगु दु, गैरकानुनी रूपं झीगु निजी सम्पत्तित कायेत स्वयाच्वंगु दु, नागरिकया मौलिक हक अधिकार हनन यायेत स्वयाच्वंगु दु। आः व अधिकार हननया लागि बचय् यायेत झीसं चाहिँ थ्व चाहिँ थ्व स्टेप चाले यायेमाल झीसं। छाय्धाःसा झीसं यक्व झीसं कुतः याना, वार्ताया लागि नं कुतः याना, झीसं नेगोसिएसन लागि नं कुतः याना, तर आश्वासन बाहेक छुं हे मवल, रेडिमेड एन्सर चाहिँ बिउ जुल। व जूगु कारणं चाहिँ आन्दोलनया विकल्प बाहेक छुं हे खने मन्त। आः व आश्वासन चाहिँ न्यना न्यना च्वं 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 दिक्क जुया वन दक्वं मनूत। आः व दिक्क जूगु कारणं यानाः चाहिँ आः चाहिँ झी दनेमाल। आः झी मदन धाःसा झी गबलें नं दने फइ मखु धइगु चाहिँ सोच पिहां वयाः चाहिँ झी चाहिँ आः थ्व उपत्यकाया मनूत कोअर्डिनेसन यायेमाल। दक्वं द्यनाच्वन झीपिं दक्वं। आः गास बास थीगु नं झी गास बास मन्त धाःसा झी गय् यानाः म्वाये धइगु किसिमं चाहिँ थ्व चाहिँ थ्व आन्दोलन न्ह्याकाच्वनागु खः। थ्व आन्दोलन न्ह्याकेत चाहिँ जिं आः गुगु किसिमं कोअर्डिनेसन यानाच्वनागु दु। दक्वं पीडित हे खः उपत्यकायापिं, तर पीडित जुयाच्वन, पीडित जुइगु जक नं अन्याय सह यानाच्वंगु कारणं यानाः चाहिँ आः थ्व चाहिँ उपत्यका उठे जुइ, थ्व उपत्यका बन्द जुइ हे जुइ। छाय्धाःसा थ्व उपत्यका बन्द छुं दल व नेताया लागि मखु थ्व, थ्व छुं पार्टीया लागि मखु थ्व। थ्व उपत्यका बन्द धइगु थ्व झी निस्वार्थ भावनां चाहिँ झीगु थ्व थःया लागि हे याःगु धकाः बिचाः यायेमाल। थ्व उपत्यकावासीतय्सं थुया वये धुंकल। आः दना वइ दक्वं उपत्यकावासी। व दने धुंकाः चाहिँ थ्व सरकारं झीत झीगु अधिकार बियेमाः धइगु झीगु लगे जूगु कारणं चाहिँ जिं आः थ्व उपत्यका बन्द यानागु खः। उपत्यका बन्द यायेसाथ कि गय् जुइ धाःसा थ्व सरकार अन्धो सरकार थ्व त, बहिरो सरकार थ्व। इमित छिमित थ्व प्रेसर मजुइकं चाहिँ मयाइ जूगु कारणं चाहिँ उपत्यका बन्द यायेमाल। आः थ्व बन्दया झ्वलय् चाहिँ तयारी एकदमै बांलानाच्वंगु दु। आः विभिन्न थासय् चाहिँ मोटिभेसन प्रोग्रामत जुयाच्वंगु दु। यक्व मनूतय्सं मस्यू कि थ्व बन्द छु यायेत, सुया लागि, छाय् याःगु धइगु मथुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ मोटिभेसन प्रोग्राम हुयाः चाहिँ थिमि, कीर्तिपुर, भक्तपुर, थानकोट, सितापाइला दक्वस्यां ततं वनाच्वनागु दु। इमिसं आः थुया वःबलय् चाहिँ जागरुक जुयावल। आः इपिं चाहिँ आन्दोलन लागि एकदम तयारी दु। आः थ्व आन्दोलन सफल यायेमाः धइगु दृढता काये धुंकल इमिसं। व जूगु कारणं चाहिँ थ्व आन्दोलन सफल जुइ धइगु जिं बिचाः याना।